मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। अली बंगाल से नाचे बिहार में, बच के नाचे भी आजी के तू रात में। अली बंगाल से नाचे बिहार में, बच के नाचे भी आजी के तू रात में। थोड़ा सा निहार तोहर चली यहाँ गे दू नाली यहाँ गे। स्टेज पर चढ़ के तू कहाँ मर हिलाई भी, तोरा के देह बना मरिया गे। स्टेज पर चढ़ के तू घगरी उठाई भी, तोरा के देह बहु जरिया गे। डीजे सुमित सतीश रंजे, सुमित सतीश रंजे, पतली कमर छौ नया सामान गे, 16 के उम्र में बनल छौ बदन गे। ये छोरी तोर बदन बनल छौ, ये छोरी तोर हेडलाइट बरई छौ, ये छोरी तोर हेडलाइट पतली कमर छौ नया सामान गे, 16 के उम्र में बनल छौ बदन गे। ये छोरी तोर बदन बनल छौ, ये छोरी तोर हेडलाइट बरई छौ। ठीक से नाचा छोरी रतिया में, हे गे रतिया में। स्टेज पर चढ़ के तू कमर हिलाई भी, तोरा के देह बना मरिया गे। स्टेज पर चढ़ के तू घगरी उठाई भी, तोरा के देह बहु जरिया गे। डीजे सुमित सतीश रंजे, सुमित सतीश रंजे, आज के रतिया लुटा जवानी, छोरा सब तोरा दे तो निशानी गे। कि गौतम तोरा दे तो निशानी गे, कि दे तो तोरा बढ़िया निशानी गे, बढ़िया निशानी। आज के रतिया लुटा जवानी, छोरा सब तोरा दे तो निशानी गे। कि गौतम तोरा दे तो निशानी गे, कि दे तो तोरा बढ़िया निशानी गे। बच के न जे भी छोरी रतिया हमें, हे गे रतिया हमें। स्टेज पर चढ़ के तू कहाँ मर हिलाई भी, तोरा के देह बना मरिया गे। स्टेज पर चढ़ के तू घगरी उठाई भी, तोरा के देह बहु जरिया गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।